सांग करे गोटे ग्लास रहीगला मोर फिनिश हो गला। हाय फ्रेंड्स नमस्कार वेलकम बैक टू माय चैनल। आज होची लस्सी चैलेंज करिवु आमे ओडिशा स्पेशल लस्सी। खरा जोरे होची माने एते खरा होची जे खाइबा पीबा किछि काम करिया को भी इच्छा होनी तो सेति पय हम गोटे लस्सी चैलेंज करिवु बोली भाबिलु। गोटे मिनिट रे 5टा ग्लास सफा करे अछि। मोर 5टा ग्लास आ सान करबी 5टा ग्लास। देखा जो किया आगे कंप्लीट करूची देखा जाओ कार आगे सरुची। तो गोटे मिनिट रे 5टा ग्लास लस्सी फिनिश करे अछि। टाइमर भी अछि तो टाइमर भी अछि। तो स्टार्ट करिया। स्टार्ट कर दो आगे टाइमर को स्टार्ट करिया। 3 2 1 स्टार्ट। टाइमर स्टॉप। तो सांग करे गोटे ग्लास रहीगला मोर फिनिश हो गला। मोर पूरा देख सर मोटे चोबे चोबे खाई था बोली भाभी लस्सी गुड़िया फास्ट हो गले। गुड़िया कर गोटे मिनिट रे 57 सेकंड रे शायद सरीला। तो मुझे ब्रेक कर देली। बहुत शीघ्र लस्सी टाको पी कि मु आज चैलेंज टाको जीती छी। पी सिना देछि मो देह को किछि अदा नै आ भीतर जो त्रुटि फुटी गुडा अछि से गुडा खाइ धीरे धीरे बसे कि सेही गुडा मोर नाही किंतु से गुडा कंप्लीट कर देछि। हां सेही गुडा रे कोन लस्सी टा पीबा चैलेंज थिला ना त्रुटि फुटे थोड़ ना चैलेंज रे थिला। आउट के पी दे बढ़िया रहू। खरा दिन हो ना खरा दिन हो लस्सी टा ओह मजा आसीगला पूरा मजा आसी थांते आउ टिके अधिक केमथि जदी हम टिके धीरे धीरे बस की पी थांते ताले एटा चैलेंज थिला। हां सेटा चैलेंज थिला तो शीघ्र पिया को पड़ला किंतु घरे बस की एते गुडे पिया था घरे बस पीथि गोटे ग्लास पी थांती तो मो देह को हेलानी आउ बेसी कथा ही होनी। आज चैलेंज टाको हम एठी ही शेष करूछु। कमेंट रे कहबे हम वीडियो आपन मान को केमथि लागिला। सब्सक्राइब करिया को केबे भूलिबेन तळे थिबा सब्सक्राइब बेल आइकन को प्रेस कर देबे आ ई भलिया मजेदार वीडियो नोटिफिकेशन आपन पाखु जीवो। हमको जदि आपण माने एमिति ही देखिबा को चाहती आम चैनल को सब्सक्राइब करिया को जमा भी भूलिबेनी। पुणी देखा हबो गोटे नुवा वीडियो रे पुणी किछि मजा मस्ती आ गोटे चैलेंज को नेकी। सेते पर्यंत विदाय दियंतु। रहूछु नमस्कार।